बालकृष्ण भगवान की। ईश्वर सिंह महाराज की। शिवचरण महाराज की। तपेसरे रामराव महाराज की। गुरु बाबूलाल महाराज की। लाल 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 हो लाल सेवा लाल। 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 राम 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 हो राम राजा राम। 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 लाल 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 हो लाल सेवा लाल। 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 हो, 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 हो। खरोखर बाबा हो, आज हमारो खरोखर हमार भियान आज 1 वर्ष गे सुभाष भिया, आज 1 वर्ष पुरी भिया आंगणेम वेतो, घरेम वेतो। आणि आज एकादस, काई भियारो खरो भाग्यवान, जे भाग्यवान रच बाबा, ओर एकादशे दन पुण्यतिथी आवच। तम कहीक भी देखो, हजारे मा एखांदी लोकूर आवच, जे आछे रच ओरज आवच बाबा हो। आज खरोखर ओ तिन्ही भाई, आज ओदुर बापेन 1 वर्ष वेर बादेम भी, आज आपणे माई जीवतो रखाड़े मिळच बाबा हो। कारण वो तिन्ही बेटबेटांग खरो आज खरो भाग्यवान छ बाबा। याडी बापेर सेवा करेवाळ सेवा मिळच बाबा हो। करताणी आपणेन आज हमार भियार पुण्यतिथी आणि आज वो भजन बोलेवाळ जनार्दन माऊली कचनेर, मारे उत्कृष्ट झिलकरी सुभाष आणि अनिल, करताणी दोई भाई। एकतेचा नाही होता मेळ म्हणून जमिला मेळ। एकतेम केर काई खेळ छेई बाबा हो, करन हाई मेळ जमायचू। पण दी शब्देर माई हो गणपती बलाव आणि चालू विषय सुरुवात करा। करन कच, करू वंदन तोन रे गणेशा, बेटो वेरो चारी दिशा करू। करू वंदन तोन रे गणेशा, बेटो वेरो चारी दिशा। करू वंदन, करू वंदन तोन रे गणेशा। बेटो वेरो चारी दिशा। करू वंदन तोन रे गणेशा, बेटे वेरो चारी दिशा। तू चारी दिशार माई बेटो छी बाबा। आजो आणि हमार 3.5 हातेरी गाडी छ, ई गाडी पार लगावाळो तू छी बाबा। करतर भजन रूपी आमदार सेवा कराचा। करू वंदन तोन रे गणेशा, बेटो वेरो चारी दिशा। करू वंदन, करू वंदन तोन रे गणेशा। बेटो वेरो चारी दिशा। ए भजनेन रे करू सुरवा। करताळी न वेरी छ र दशा। भजनेन करू सुरुवाती, का दस तारे धाकेती। बाबा तू आजो, कवडाई मोटो संकट लोटेवाळो तूच छी बाबा। तार भजने रूपी हम सेवा करता। ए भजनेन र करू सुरुवाती। ए काळ दस तारे धाकेती। करताळी न वेरी छ र दशा, बेटो वेरो। ए खरोखर र तू निराकार। ए भावना तारी रेगी रे आदर। करताळी न वेरी छ र दशा, बेटो वेरो। ए खरोखर र तू निराकार। ए भावना तारी रेगी रे आदर। करताळी न वेरी छ र दशा, बेटो वेरो चारी दिशा। करू करू वंदन तोन र गणेशा। ए हाक मारन केरो बाबूलाल। ए तारे जनाल लगा दिनो चंद। करताळी न वेरी छ र दशा, बेटो वेरो चारी दिशा। करू हाक मारन केरो बाबूलाल, तारे जनान लगा दिनो छंद। हमारो गुरुलालजी बाबूलालजी महाराज आसोई छंद लगान चलेगो की छंद बाबा छुटे नकाम चिचा। म सुद्धा ऊ मार्गेन जायवाळो तो बाबा, पण बचायवाळो मारो गुरु ईश्वर सिंह बाबाजी, ऊ मन बचायो। मार सुद्धा एक्सीडेंट वेगो तो बाबा, पण बचान उल्लायो मन। करे हमारो गुरुलाल बाबूलालजी महाराज आसोई छंद लगान चलेगो की छंद आपणे छुटे नकाम चिचा करंगत। हाक मारन केरो बाबूलाल। ए तारे जनान लगा दिनो छंद। करताळी न वेरी छ र दशा, बेटो वेरो चारी दिशा। करू गणपती बला दे बाबा हो। जे आपण निमते करायला यायचा, उभ्या नाची जागा मळ, सुख शांती मळ, पुन्हा रूपी मानवी जलीम घाल। कारण ओपरा आपण धावा करायचं बाबा हो। आता जनार्दन माऊली आयो, तमदेर किरण जनार्दन माऊली हमार सारू काही लायचं, पण माकन दियेसरी काही छिचा बाबा हो। माकन दियेसरी फक्त दी हातच, एक मस्तकच, म तमार पगे मेलूचू, तमार शेर कंदी म माफी मांगूचू आणि कार्यक्रमेन सुरुवात करूचू बाबा हो। कारण कच, आज भिया कतराई बी कमाय हणू, काई लेगो काई? काईच कोनी लेगो। जो आज मनक्या चल जावच रे बाबा हो। तम धन दौलत कमाय, काई कोनी ले जाळे रे आपण। मनक्या साई घरेम रच, निस्तारी मनक्यार किंमत रच। एकदा जर मनक्या चलेगो, जायेर बादेम किंमत कळती कशे प्रकारे तो। आज आऊ भिया चितत आपण कळरो तो बा कशे प्रकारे छ। वेतो करन कळच, करन कच। ढेर कमायो सोनो नानो, ए सेवटेन काढलिय तारो मानो। ए सेवटेन काढलिय तारो मानो। हो, ढेर कमाए सोनो नानो, सेवटेन हमारो बाईर काढले मानो। आज हमारो बाईरो मानो उतरगो बाबा हो। करन कच, सेवटेन काढलिय तारो मानो। ए सेवटेन काढलिय तारो मानो। ए हरी नामेरी हाई दकान। भिया छोडगो वरो मकान सेवा। ए सेवा। हा, हरी नामेरी हाई दकान, भिया छोडगो वरो मकान। कवडाई मोटो तार घर रे दे रे। घरे माईती तन देवेर बलावळ आवगो तो जाऊ लागच बाबा हो। घर कराय कच काय सुभाष भिया? घर जागे पच। ये घरे माईती लाखो लोक चलेगे बाबा हो। कर कर। हरी नामेरी हाई दकान, बापू छोडगो वरो मकान सेवा। ए सेवटेन काढलिय तारो मानो। ए जागेर धनर जागे पर जाए। काई कोनी आळो साथे माई सेवा। ए सेवा। जागेर धन जागे परे जाय, काहीच कोनी आळो साथे माई। आपला 1 रुपया सुद्धा वाटेप छोडलच बाबा हो। कारण कच, जागेर धन र जागे पर जाय। काई कोनी आळो साथे माई सेवा। ए सेवा। ए राम नामेरी करो कमाई। वत राजा ए साथे माई सेवा। ए सेवा। जत्रा आपण देवेन भज्याचा, उजत आपण एक काम आळाचो बाबा हो। कारण आज एखादी बाई आणि भियार सुंदर प्रकारे जोडी ती बाबा हो। आज वो जो एक जोडी फुटगी बाबा हो। एक जोडी माई एक मनक्या चलेगो, तो एकल मनक्यानो वो तळतळ करच रे बाबा हो। जो हमार आज बाई तळतळ करीच बाबा हो। कारण कच, मारो बाईरो चलेगो साथे, मारो भिया दकायेनी। मारो बाईरो चलेगो साथे, मारो भिया दकायेनी। ओ, मारो बाईरो चलेगो साथ, मारो भिया दकायेनी आज। आज मंडप माई से बेठे बाबा हो, पण मारो भिया दकायेनी। म काई पडगो छु। जराती मन थोडा माथेर प्रॉब्लेम छ, थोडा ठसको लागत छ, भजन बोलते वेळा। पण बोलेर प्रयत्न करू छु बाबा हो, कारण कच, मारो बाईरो चलेगो साथे। कोनी र ताडा तोडा। वर नामेती नंगारा वाजे मारो। भिया दगाए दियो दारा। मारो बाई रो तले गो। मारो भिया दगाए दियो दारा। हा, ये भजन ताणी हमारो वंकर भाऊ, ई मार साळो इस्ता आपणेन 21 रुपया भेट आईच, भेट 10 रुपया करताय बाबा होत। रोहिदास भाऊ पवार राठोड, ये भियारो नानक्या बेटा, इसुदा मसलन 21 रुपया भेट आईच, भेटी बद्दल धन्यवाद। चालू छे सुखद। कारण कच, मारो बाई रो चले गो साथे, मारो बापू दगाए दियो। मारो बाई रो चले गो साथे, मारो भिया दगाए दियो। ओ, सचिन भाऊ रावण राठोड, ई सुद्धा आपण 21 रुपया भेट आईच, भेटी बद्दल धन्यवाद। चालू विषय सुरुवात कर। बेटी बेटा मने माई जूरा, तारी बेटी डावले मारोवा, लारा रे गोरो रे आवाज, मारे भिया दगाए दियो दारा। मारो बाई रो चले गो। मारो भिया दगाए दियो दारा। ओरी कीर्ति वेती रे माना। बोल भाई बोल। जगे माई वेतो न माना। अरे भाई। लारा रे गोरो रे आवाज, मारो भिया दगाए दियो दारा। मारो बाई रो चले गो। मारो भिया दगाए दियो दारा। गोपाल कृष्ण भगवान की।